Mijo a ninth class chemistry shurikabi o chemistry unan mijo basic definition kasi ci definition isa shaydai o mijo the definition कोशिश कीजिए इंतहाई पसाउका अल्फाज के ये मिjo एक्सप्लेन को जगह चे ऑलरेडी स्टूडेंट हो दा सु जोशो दे चे केमिस्ट्री मुश्किल दो मुश्किल इस शय नदी इस शय स्पेशल माइंड न उड़ी का मेहनत तो को आसो दाशी मिjo केमिस्ट्री definition कसी जे केमिस्ट्री सतयाई इतुसना के सुख पश्तना हुआ को जे केमिस्ट्री आई सता दो तो सिंपल अल्फाज के बता वजह ये चे सिस्टमेटिक स्टडी ऑफ मैटर इज कॉल्ड केमिस्ट्री यानी चे कला मिजो द मैटर सिस्टमेटिक स्टडी हुआ को सिस्टमेटिक स्टडी वो सिस्टमेटिक स्टडी द चा सिस्टमेटिक स्टडी ऑफ मैटर is called chemistry. Matter is called chemistry. Matter तो सो पेजाने के matter सतायाई. वैसे the definition पहला लश डेर explain कावल वोडी चे systematic study ना इमेजो मतलब सदाई. ए systematic study ना इमेज मतलब दाई तरतीबवार. वैसे तरतीबवार ना इमेज सा मतलब दाई. ए तरतीबवार ना इमेज दा मतलब दाई. चे मिजवा मैटर कला रोगली चे आगे मिश कंपोजिशन वकसी वदा से तरतीब सरा स्टडी वके चे दे कंपोजिशन चेक शी बला दादो चे दासे स्टडी वके ए कंपोजिशन सरा तो स्ट्रक्चर वकसे ए कंपोजिशन सरा स्ट्रक्चर वकुतशी ए स्ट्रक्चर सरा ए दे प्रॉपर्टी वकतलिशी अशाई प्रॉपर्टीज वो ए प्रॉपर्टीज सरा चेंज ऑफ मैटर यानी मैटर देवो फॉर्म ना चे बल फॉर्म ता चेंज कीजी वो पता कि चे किम लाज दी प्रिंसिपल एंड लाज दा वन द स्टडी चे कला मिज द मैटर वकी दा तमिज सयाई केमिस्ट्री वेस पता कि मिज अपेला कसी चे कंपोजिशन सतयाई चे कंपोजिशन सतयाई यानी मिज पता कि अपेला कंपोजिशन चेक करिए कई दूसरा क्या प्रश्न करा कंपोजिशन का मतलब बनावट का मतलब चेक सशीना जोड़ है यानी यू कंपाउंड मिज रो खुस्ता वो पहला कंपाउंड नाम मैटर मिज वे पहला दा वकसी चे दा इतशिना जोड़ दाई यानी मेड अप ऑफ सशाई मेड अप ऑफ चे दा इतशिना जोड़ दाई कमीजो एग्जांपल वेर को मीजो चेकला ह सिंपल एग्जांपल दाई जाना पहचाना वाटर चेकला ह मीजो वाटर रोकली या मीज वाटर दा से आई चे दा H2O दो वो H2O सा मतलब चे दा जोड़ा दो दे द्वे हाइड्रोजन ना यानी दा से मीज वो आई चे हाइड्रोजन हस्ता पके ओ ऑक्सीजन हो हस्ता पके कमीज बल एग्जांपल वेर को अमोनिया NH3 या मीज दा से आई चे नाइट्रोजन दाई ओ ऑक्सीजन दे कमीज बल रोकली यू कंपाउंड CO2 बियमीज दाई चे कार्बन दाई पके ओ ऑक्सीजन दाई पके यानी कमीज कार्बन डाइऑक्साइड वो कसी बिया आज जोड़ दाई ये चाना दे कार्बन नाउ द ऑक्सीजन ना अमोनिया जोड़ा दो ए नाइट्रोजन नाउ द हाइड्रोजन ना वाटर जुड़ी दी द हाइड्रोजन को ऑक्सीजन ना यानी दाई दे तशे दे कंपोजिशन दाई बला दा खबर दो कमीज वो कसी देखना बात स्ट्रक्चर ये वो कसी सशाई वो कसी स्ट्रक्चर पे 2 नंबर ये मिजो स्ट्रक्चर वो कसी स्ट्रक्चर मतलब सदाई स्ट्रक्चर मतलब दादाई चे अरेंजमेंट ऑफ एटम दे एटमे अरेंजमेंट ना स मतलब तरतीब अरेंजमेंट ऑफ एटम इन मोलिक्यूल वो मोलिक्यूल या वो कंपाउंड के चेटमीना सरंगे अरेंज शवी दी सरंगे तरतीबे शवई दाई दा तमिस आई स्ट्रक्चर यानी कि हमेशा वाटर हमेश वकतला चे चाना जोड़ा दो हाइड्रोजन ओदे ऑक्सीजन ना वो वैसे चकला हम स्ट्रक्चर कसी वे मिजो वयाई कि दे के 10 बॉन्डी ना दी चे वो ऑक्सीजन दे द्वे हाइड्रोजन सरा बॉन्डो जोड़ खड़ा जाए यानी वन ऑक्सीजन एटम bonded with the 2 हाइड्रोजन द्वे हाइड्रोजन सरा बॉन्डो जोड़ खड़ा जाए
دا شي کمیجو دغه اگزامپل روغلی امونیا NH3 بیا میش داسې یایي چې نایټروجن bonded with the 3 hydrogen atom यसो سره جوړ دی درې هایدروجن اټم سره بانډډ شوی دی دا شي کمیجو CO2 وکسي CO2 بیا دا د یو اکسیجن د کاربن ډبل بانډ اکسیجن سره ملاو دی بل اکسیجن هو د هغه سیم کاربن سره په ډبل باندې نه ملاو شوی دی مې دا څه ویلای شي چې یو کاربن اټم ملاو شوی دی او په ډبل باند دوه اکسیجن سره دا د سټرکچر شو یعنی ارینجمنت یې میجو کسي او دا ارینجمنت سره کزه سیمپل دا څه وکړو چې یو فارمولا ولیکو C2H6O ویسو دغه ارینجمنت کا دا وس میجو او یک کیمستري سټوډنټ دا کمپاوند دوه شای خوسته شي دا ایتر هدا یو خوسته شي ډای میثایل ایتر کا یو سټوډنټ وایي ډای میثایل ایتر دا ډای میثایل ایتر دی او کا بل سټوډنټ وایي چې دا ایثایل الکوهل دی ایثایل الکوهل دواړه سټوډنټ صحیح دي خو به بیا مش خبره فکس کوي سره دی یعنی دا سټوډنټ هڅای دی چې ډای میثایل ایتر ورته وایي او دا سټوډنټ هڅای دی چې ایثایل الکوهل ورته وایي خو دا میجو بیا سټرکچر نه روپوسي کا چیرته دا داسې ملاو شوی وو چې CH3CH2OH دې فارمولا سیم دو سو کاربن دی دلته 2 سو کاربن دی یو 2 سو हाइड्रोजन दी दुलता 6 2 3 5 जमा 1 6 सो ऑक्सीजन दी 1 1 यानी दा के वेसो दा के चे अरेंजमेंट दा से वशो चे दुलता OH रोवत मिश्ता बिया मिश दा वो दा इथाइल अल्कोहल इथे दी इथाइल अल्कोहल वो का चेरता दे अरेंजमेंट दा से शवई वो चे दा कार्बन दाई दा ऑक्सीजन दाई दा कार्बन दाई दा CH3 दाई वो दा गो CH3 दाई यू कार्बन यानी दो कार्बन शवल 3 और 3 6 हाइड्रोजन शवल और यू ऑक्सीजन देदा मिश विलाय शी चेदा डाई मिथाइल ईथर दाई यानी एदे अरेंजमेंट डाई मिथाइल ईथर एदे अरेंजमेंट दा से पॉसिबल दाई और दा से पॉसिबल दाई और दवजिना स्टूडेंट कंफ्यूज कीजी दाई दा द्वारा मनलिश क्लियर दो स्ट्रक्चर इंशाल्लाह क्लियर भी और लिखलो है अलदलशी देखना बाद मिसरा नेक्स्ट चिकिन दाई आमिश कसी प्रॉपर्टीज अशाई प्रॉपर्टी मतलब प्रॉपर्टी करेक्टरिस्टिक मतलब करेक्टरिस्टिक वो करेक्टरिस्टिक मिसरा दुआ केस माली युवता मिजाई फिजिकल प्रॉपर्टी की में प्रॉपर्टी फिजिकल प्रॉपर्टी ना एमी मतलब दाई दा प्रॉपर्टी को मिसरा द सब्सटेंस कंपोजिशन नशी चेंज बल्कि खाली उतशे वशी फिजिकल स्टेट चेंज की लका सरंगे इधर मी डिफिनेशन दासे को द properties which can be measured या observe without changing its composition यानी ए सब्सटेंस कंपोजिशन न बदलेगी कंपोजिशन में आगामी लगा समझ लाभदायी दामत लाभदायी चिमीज और वाटर रुखस तले एबव H2O पर लिक्विड फॉर्म के लिए जमिश फ्रिज ता यूले दे जाता बदलशवे H2O सॉलिड था बर्फ से जोड़ा शी बस कते वो कसे दागल लिक्विड दिए बदी दागो ए बदी खुदा खाली पो सॉलिड फॉर्म के लिए और दापो लिक्विड फॉर्म के लिए यानी दुलटा चेंज वशो वो कंपोजिशन न दे बदल विदाउट चेंजिंग कंपोजिशन या आगा दे दुलटा हाइड्रोजन ऑक्सीजन दी दुआ हाइड्रोजन यू ऑक्सीजन दुलटा हाइड्रोजन ऑक्सीजन दी दुआ हाइड्रोजन यू ऑक्सीजन यानी कंपोजिशन न दे चेंज हो बल्कि खाली तशे वशो फिजिकल प्रॉपर्टी चेंज पैदा द उपला की भी और तशे और द लिक्विड फॉर्म की भी और इधर ना बादो मिशकसी केमिकल प्रॉपर्टीज की में प्रॉपर्टीज हो केमिकल प्रॉपर्टी
physical property کمیش example ورکو physical property میجا په 5 سنس سره مليماوي شي په کوم سنس سره په 5 سنس سره 5 سنس امیش څه شي دي سترګې غوږونه پزه او څرمنه او ژبه او کمیش وکسي کلر میش په سترګې مليماوي شي دا امیش سره physical property دو او سمیلو دا امیش سره physical property دو और देखना बाद melting point और boiling point melting plus boiling point दा मख्तमी याई around दी boiling point दा इमिसरा की में property दी density दा इमिसरा की में property दी physical property कमीज वो कसी chemical property इमिसरा आगा property दी چې په دا کو composition change کی वो कमीज دلته वो कसी نوې سبستانس نه دی جوړو دا ویغه ابدي دا غیر ابدي خو په دا چې کله وشي کیمیکل چینج چې کله وشي نو کیمیکل پراپرټي هغه شي بدل شي دی پراپرټي in which substance change its composition یعنی په دا کې وو سبستانس خپل کمپوزیشن ته شي کو مکمل وې بدل کو چې بدل شي بیا امیسرا دلته نوې سبستانس ها جوړیږي یعنی نیو سبستانس از فارم او غته شي جوړ شي دلته وو نو نیو سبستانس از فارم نو نیو substance is a form دلته نوې سبستانس نه جوړیږي او دلته نوې سبستانس جوړیږي کمیجو چې کو میج एग्जांपल ورکوي फोटोसिंथेसिस किम फोटोसिंथेसिस او په फोटोसिंथेसिस کې دا CO2 دای او دا H2O دای چې کله دا ریاکشن وشي بیا ګلوکوز جوړ شي اکسیجن جوړ شي ورس دلتا CO2 دای او H2O دی او دلتا ګلوکوز جوړ شول یعنی اکسیجن او ګلوکوز جوړ شول یو مکمل نوې سبستانس جوړ شي کنه شي جوړه ورس چې کله کیمیکل ریاکشن وشي بیا کیمیکل چې کله کیمیکل چینج وشي بیا کیمیکل ریاکشن هشه وایي او چې کیمیکل ریاکشن وشي بیا کیمیکل پراپرټي هاي می سره بدلیږي اته एग्जांपल می سره چې کیمی دی کمبسټیبিলিټي کمبسټیبিলিټي مطلب سوال چې یو شای کلا وسه یو په بال کې د مکمل هو بدل شي ایسے بیس ریاکشن چې کیمی دی د می سره د एग्जांपल کې راځي دغه نه بعد وستو سوال د میټر کې چینج وشو څنګه چینج وشو دا چینج وشو چې لیکوډ بدل شو سالټ دا خدا فزیکل چینج شوی دی ٹھیک شو او دا چینج وشو خدا کیم چینج شوی دی کیمیکل چینج شوی دی دا ټول خبره میشته تا کسي دا میش په کیمستري کې چک کوي او دا سلسله ان شاء الله جاری وي دوست د چینل نه دا کیمستري په خپل پښتو کې هم ملاويږي بل دا دوه چې سبو میش پلانټینا کسي او نن ورځې امیسرا شاخه بر دا دوه توستا چې د خپل ځونه حفاظت او ډیر وکړي